हे, जय जोहार। तो संगवारी मन ला राम राम। तो स्वागत हे हमर मन के एक ठन फेर ब्लॉग में, ब्लॉग विथ कॉमेडी। तो आप मन के स्वागत हे हमर चैनल में। अउ मैं आज आप मन ला देखाना चाहत हूँ एक छत्तीसगढ़िया किसान जेन सो उठ के बिहनिया ले कतना मतलब मेहनत करथे अउ कतना काय काय काम करथे बिन दिमाग, मतलब जेन इतना दिमाग लगाथे, का का दिमाग के साथ, मतलब वो, मतलब देखा आप मन ह। मेहनत करथव। हाँ। देखा, ऐसे ऐसे का वैज्ञानिक पद्धति से मन, ऐसे ऐसे वैज्ञानिक पद्धति लगाथे। चल निपोर, वीडियो बना रहे, खान लग पहले इतनी बार। ये भड़क गे थे मोर बर संगवारी हो जाए। त देखात हँव मैं आप मन ला, अब 2 मिनट एकर से बात कराना चाहूँ कि ये करत का हे मेरन, मतलब ये बड़े जन भोरका हे, का करत हे। त संगवारी हो बोला, डब्बू से आप मन पूछा। हेलो, नमस्ते संगवारी। मैं हूँ जवाहरमुखी डब्बू। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अउ जे हे ना, अभी मछली छेकत हूँ। मछली छेकत हूँ। मछली पकड़े बर छेकत हूँ मैं खेत ला। जौहर के मछली आही अउ जौहर के तबाही खाहूँ मैं ह। तो संगवारी हो, आप मन देखा, ये ह मछली के झूठ बोलत हे। असल बात तो ये कि वो गोइहा पकड़त हे। तो सब ला मैं जानता हूँ, वो नहीं बताना चाहे, गोइहा खाथे वो ह। गोइहा पकड़े बर देखे मेला पूरा रापा म खपट डरे मेल ला। ये दे, अब मैं ह आप मन ला बताना चाहत हूँ, वैसे तो बिहनिया ले उठ के मुही पार बांधे लाथे, आए बर के होता खेती किसानी वाले आदमी, फेर गोइहा देखी त रोक नहीं पाए, रापा कुदारी में शुरू हो जाथे संगवारी। जय जोहार संगवारी। देखा त एकर दिमाग ला वैज्ञानिक पद्धति के साथ, दू बोरी माटी में तीन बोरी भर के ह, का बोलथे ओला, मुही पार बांधथे। गोइहा पकड़त निपोर। त आपो मन अगर किसान मन होहू, देखत होहू किसान होके, त अगर मुही पार ह नहीं बांधत होही, एकदम भागे ऊपर भागत होही पानी ह, त आप मन इसी तरह से माटी में चार पांच बोरी माटी भर के बोरी रख सकथव, मेड़ बना सकथव। एमा आप मन ला ना पानी रुक जाही, बिल्कुल एक बूंद नहीं भागे। एकदम जबरदस्त दिमाग हे। अउ खेत मन बहुत तबाही हे, थोड़ा थोड़ा पानी गिरत हवय। हमन ह अबे ओ दिन देखाए ते खेत में संगवारी, भूल चूक में मत रही, अंते खेत हरे हा। ओ खेत के गोइहा ल पकड़ रहे हा, एक खेत में अउ गोइहा, अउ इकरेच खेत में खाली गोइहा निकल जाथे, रोज निकल जाथे। हव, त आप मन देखा। झिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। पहली बेरा आवत मिले मोर दीवानी। त एक बार पूछना चाहत हन किसान से कि रोज गोइहा खाथे त कैसे टाइप से मतलब लगथे? त डब्बू, रोज गोइहा खाए से का, कैसे लगथे? एकदम बेहतरीन लगथे निपोरवा हो। अपन खाए ताकत नहीं। No, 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 तो संगवारी हो, सबले बड़े मतलब ताकत एकर गोइहा खाए से आए हवय। त आपो मन मतलब गोइहा नहीं खात हो त खाहू, अउ नहीं मन लगी त मत खाहू, मैं अइसने कहत हूँ। त आज के मतलब वीडियो ह तो ज़्यादा लंबा होत तइसे लगथे। त संगवारी वाला एक घाव फेर राम राम, जय जोहार। लाइक शेयर सब्सक्राइब करत चैनल ला फुल दबा के। अउ आज के लिए ना डब्बू ल कहवाथन, थोड़ा का कहना हे तेला। डब्बू बता का करही ये मन ह। निपोर दबा के ठोक दे, जय महाकाल, सब्सक्राइब करो एकदम चैनल ला भका भक। अउ टक्कर, टक्कर। सुंदर तो संगवारी मन, त डब्बू के बात ला मानना हे, सब्सक्राइब करना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।